जय जोहार संगवारी हो, अभी चलत हे बालोद जिला में जिला स्तरीय खेल। तो भाई मन ला पूछथन कि का खेल में रहिस हे, का खेल में इनाम पाए। तो दाई, आप मन का खेल में रहे? हमन ह गिल्ली डंडा में रहे हन, अउ गिल्ली डंडा में ना हमन ला दूसरा इनाम मिले हे। गुरूर ब्लॉक से हन हमन। बहुत बहुत बधाई। अउ कैसे लगिस आप मन ला यहाँ आके? अच्छा लगिस हवे, हमर गांव हवे अरमरी कला। अउ जो शासन तरफ से यहाँ जो व्यवस्था बना है, वो कैसे लगिस आप मन ला? अच्छा लगिस हवे, काबर कम से कम यहाँ खेल के हमन ला हे मिलिस हवे, कम से कम खेल के अवसर मिलिस हे, अउ हमन ला इतना उत्साह रहिस हे कि हमन ह यहाँ खेल में आ सकन, ऐसे ही के मतलब ब्लॉक में जीते हवन, तभी जिला में पहुँचे हन। अउ जैसे अउ अदर ब्लॉक से जैसे खिलाड़ी आ रहिस, तो ओकर मन से खेल से आप मन ला का अनुभव मिलिस? बहुत अच्छा अनुभव मिलिस हे, काबर उहू मन ह अच्छा से खेलिस हे, ओकर से हमन ला अउ सीख मिलिस हे। तो एमे अउ शासन तरफ से जैसे चलात हे कि ग्रामीण स्तर के खेल अपन राज्य स्तर में जाए, तो एकर शासन से मतलब का कहना चाहो? शासन से यही कहना चाहबो कि हमन ला, महिला मन ला एक खेल खेले के मौका मिलिस हवे, अउ हमन ह ना, हमन तो सोचत रहेन कि हमन राज्य स्तरीय में जान अउ खेल खेलन, हम मन ला कम से कम नारी मन ला आगे बढ़े के अवसर दिस हवे शासन ह, यही हम ह, अउ ऐसने मिलतेच रहे खेल बहुत खेले। बहुत बढ़िया दाई, बहुत धन्यवाद। हम ना भगवान से उम्मीद करबो कि आगे आप मन अउ आगे बढ़ो अउ अच्छा से अपन ब्लॉक के अउ अपन छत्तीसगढ़ के नाम रोशन करो। धन्यवाद। Thank you. तो कैमरा ले एक बार जय जोहार करके। जय जोहार, जय छत्तीसगढ़। चलो ठीक है। का खेल में रहे? हमन खो। चल, खो वाला। पहला? पहला। जय जोहार संगवारी हो। तो अभी जिला स्तरीय खेल होथे, तेमा हमर भैया मन हे जो खो में प्रथम स्थान आए हे, तो आप मन ला कैसे लगत हे प्रथम आके? खुश लगत हे, बहुत खुश लगत हे। अउ यहाँ के जो व्यवस्था बनाए रहिस हे शासन तरफ से, कैसे रहिस हे तब? बढ़िया रहिस हे। बढ़िया। अउ कहाँ जाहू आगे खेले ला आप मन ह? हमर मन के तो इच्छा है भाई साहब कि हम राज्य दिस में जान, है ना? बहुत अच्छा लगत है हमारे सरकार के जो आयोजन, और प्रतिवर्ष इस प्रकार के आयोजन होना चाहिए। अउ जैसे अउ बाकी टीम आ रहिस, ओकर से खेल से कैसे, का अनुभव लगिस? ओकर से अनुभव लगिस कि ऐसा लगथे कि आने वाले समय में अच्छा से अच्छा खिलाड़ी, मतलब, आगे उभर के आ सकथे, अरे, है ना? शासन के जो प्रयास है, वो कितना अच्छा है। ये बहुत अच्छा है, ताकि हमर जो स्थानीय जो खेल है, जो लुप्त होत रहिस ना, हाँ। आज सामने आत है। बहुत बढ़िया। हाँ। एक बार कैमरा जय जोहार करके अपन जय जोहार। हमर बीच अउ नया खिलाड़ी आए हे, जो का खेल में आए पहला? बांटी। बांटी पहला? सेकंड, सेकंड। कहाँ, कौन से ब्लॉक? गुरूर ब्लॉक। गुरूर ब्लॉक। पहला तो आना रहिस, मगर सेकंड आ गए। सेकंड आए, हाँ। तो कैसे लगत हे आप मन ला? अच्छा भी लगत हे और थोड़ा से सेकंड आ गए ना, अच्छा भी नहीं लग पात हे। बालोद और डौंडी के बीच में। तो आ रहे हो तो अपना बासी वासी दिस नहीं? फाइनल भी है। अउ अदर दाल भात, दाल भात अउ बरबट्टी भात। के घाव दिस खाए ला? एक घाव। हाँ। तो अउ बाकी खिलाड़ी आ रहिस, तो ओकर मन से खेल के कैसे अनुभव लगिस तुमन ला? अच्छा लगिस हे। अच्छा लगिस हे। अउ यहाँ के मैदान वगैरह? बहुत अच्छा लगिस हे। अच्छा लगिस हे। और आज के तो उम्मीद करथन कि आगे आने वाले साल में तुम पहला आओ अउ अपन ब्लॉक के अउ छत्तीसगढ़ के नाम रोशन करो। तो कैमरा देख के एक बार जय जोहार बोल दो। जय जोहार। जय छत्तीसगढ़ माता की जय। धन्यवाद। तो पहले तो जय जोहार बोल। जय जोहार। जय जोहार। तो संगवारी हो, हमर बीच एक नया खिलाड़ी वो आगे हे, तो मतलब पूछथन का खेल में पहला है करके। तो आप मन का खेल में आहो? रस्साकशी। पहला? हाँ। तो आप मन ला हमर तरफ से बहुत बहुत बधाई कि आप मन धन्यवाद। तो आप मन ला कैसे लगिस अनुभव, कतना चुनौतीपूर्ण रहिस हे जो आप मन पहला हो? बहुत, बहुत, बहुत ही चुनौतीपूर्ण रहिस हे। मतलब हमन ह सोचे नहीं रहेन कि मतलब इतना ज्यादा चुनौतीपूर्ण रही, लेकिन मतलब हाँ। बहुत स्ट्रगल के बाद भी प्रयास, बहुत ज्यादा प्रयास करेन, बहुत स्ट्रगल के बाद हमन ला ये मतलब बहुत चांस मिले हे फर्स्ट आहन। बहुत खुशी और छत्तीसगढ़ शासन के भी धन्यवाद करत हन कि मंच के माध्यम से हमन ला आगे जाए के मौका मिलिस हे। दबे हुए कला ला बाहर उभारे के हाँ। बहुत अच्छा प्रयास करे हे। और यहाँ जो जिला शासन के जो खाना वाना के व्यवस्था, यहाँ के जो मैदान के व्यवस्था, कैसे लगिस आप मन ला? अच्छा लगिस। ठीक रहिस हे, बहुत अच्छा। भात वात दिस नहीं खाए बर? हाँ, दिस हवे। एक घाव दिस हे। एक घाव। तो आप मन ला उम्मीद करथन कि आगे भी जाके अपना अच्छा प्रदर्शन करो और अपन ब्लॉक के, जिला के नाम रोशन करो। बहुत बहुत धन्यवाद। तो एक बार कैमरा देख के जय जोहार करके बोल दो। जय जोहार। धन्यवाद। जय जोहार संगवारी हो, तो हमर बीच अउ एक नया खिलाड़ी आ गे हे जो रस्साकसी में पहला स्थान और द्वितीय स्थान प्राप्त करे। तो आओ ये खिलाड़ी मन से 2 मिनट बात करथन। तो आप मन कौन से ब्लॉक के हरन? हमन हा बालोद ब्लॉक के हरन अउ ग्राम निपानी से हरन। तो कतना संघर्षपूर्ण रहिस हे गेम हा, कैसे टाइप के अनुभव आप मन इस पे प्राप्त करे हो सब? एमे हमला अतका सीख मिलिस हे कि हमर अतका में कुछु नहीं होय। हाँ। एकर से हमला अउ ज़्यादा मेहनत करना है, अउ ज़्यादा प्रैक्टिस करना है, तब कहीं जाके हमन एक राज्य में अपन जगह बना सकथन। एकर बाद हमला अउ ज़्यादा प्रैक्टिस करके अउ मेहनत करना है, जेकर से हमन ह विजयी हो सकन। अउ रही बात संघर्ष के, तो संघर्ष आज देखना पड़िस कि सामने वाला जो प्रतिद्वंदी रहिस हमर भाई मन हा, ओकर मन के भी मैं तारीफ करना चाहूँ कि काफ़ी मेहनत करिस बेचारा मन। बधाई आप मन ला, जो आप मन हा पहला स्थान प्राप्त करे हो। धन्यवाद। और आप ये सेकंड पार्टी? नहीं, नहीं, फर्स्ट। नहीं, फर्स्ट। तो संगवारी हो, ये हरे हमर डौंडी ब्लॉक के जो सेकंड स्थान प्राप्त करे। तो आओ आप मन ला एकर जुबानी सुनथन कि एमन कैसे टाइप के अनुभव करे। तो आप मन बताओ कैसे टाइप के अनुभव करो, कैसे टाइप के लगी जो ये शासन जो निकाले हे। बहुत अच्छा योजना है। एमे का है, युवा मन ला बहुत आगे बढ़े के चांस मिलही, जो गांव से निकल के बाहर वो का कथे अपन खेल ला दिखाना है, प्रतिभा ला दिखाना है, बहुत अच्छा मौका रहे रहिस हे। और यहाँ खाना वाना की व्यवस्था कैसे रहिस हे? बहुत अच्छा रहे रहिस हे, और खट्टा साग रहतिस त मजा आ जाए रहिस। हाँ, तो के घाव खास? मैं ह दूसरिया तक खाऊँ। बढ़िया रहिस हे टेस्ट? टेस्ट बढ़िया रहे रहिस हे, बहुत अच्छा व्यवस्था लगिस। धन्यवाद। चटनी बड़ा बेहतरीन। हाँ, चटकारा मार के। चटकारा, बढ़िया। तो एक कैमरा देख के एक बार जय जोहार करके अपन छत्तीसगढ़ के। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय।